सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स इति पिसो भगवा अरहः सम्मा सम्बुद्धो मिथ्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्तादेव मनुस्सान् बुद्धो भगवाति स्वागातो भगवता धम्मो सन्निधिको ककालिको यैवास्मिको ओपनायिको पाचनं वेदिताको विඤ्ඤो हि सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीचपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुद्गला एष भगवतो सावकसङ्घो आहुनेयो बाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकसादि एवं बुद्धं शरणं धम्मं संघं च भिक्खवो भयं वाचं विततं वा लोमहंसो नेष्यति वन्दामि चेतियं सपठानि सुपठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा यस्य मूले निसिन्नोव सब्बारि विजयम्मकं पत्तो सब्बयुतं सत्तं वन्दे तं इमे एते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं विदे नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते करणीयमन्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमेच सको उजोच सुजोच सुवचोच समुदो अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपकेचो च सल्लहुकवोति सन्तेन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुगेतु न च कुदं समाचरे किञ्चित् येन विज्ञो परे उपवदेयो सुखिनो वाक्येमिनो वन्तु सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतास्ति कसावातावराव अनवशेष दीघावाये महान्ताव मज्जिमा रसकानुकतूल दिट्ठावायेव अतिट्ठा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवेसेव सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता न परोपरं निबोधेत नातिमन्येत कर्तचिनं किञ्चित् व्यारोसन पटिकसंज्ञा नान्यमन्यस्य दुःखमिच्छेय मातायतानियम् आयुषा एकपुत्रमनुरक्ते एवं दिशाभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणम् उद्धं मदोचतिर्यं च असम्पादम् अवेरम् असपद्धम्
तिष्ठन् चरन् निसिन्नो वा शयानो वा यावतस्य विगतमेतु एतं सति अधिक्रिय ब्रह्मवेदं विहारन् इदमाहु तिष्ठिञ्च अनुपगम्यशीलवान् दर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्येदं नैजातु गर्भसेयं पुनरेतीति एतेन सच्चवज्रेण स्वपिते होतु सर्वदा एतेन सच्चवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सच्चवज्रेण पातु ते रतनत्रयम् सब्बीतियो विवर्जन्तु सब्बरोगो विनश्यतु माते भवत्वन्तरायो सुखी दीर्घायुको भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु